पूजनीय माँ सुमी उरांवकर हमरे नमन करी, वंदन करी। इस निमित्त सब मने आपन इस चिलचिलाती धूप में अपने मनकर उपस्थिति के द्वारा हम मजबूती की पावत ही, सबल और धैर्य और साहस के साथ में समाज में मैं काम करे पारबो, ये ऊर्जा की आपने मन कर एकजुटता के होवल से मैं पावत हूँ। मोरा युवा भाई बहन मने, मैं एक सामाजिक कार्यकर्ता होने के नाते आपने मन कर ये उपस्थिति कर द्वारा मैं ऐसा लागेला कि इस तरह से आपने मन कर संजोग अगर निरंतर बनल रहे तो हमरे सब कोई अच्छा कर सकीला। ये प्राकृतिक कर परम कर्तव्य नियम है कि जी इस दुनिया में आवेला उ जाएला, लेकिन जब मोर माय आज समाज कर बीच में आपने मिलकर साथ में एकजुट और एक प्रेम के साथ में समाज कर जे काम के करे के लिए प्रेरणा दिले, उ माए गुरु उ भले सुदूर क्षेत्र से रहलाय, लेकिन धर्म के सर्वोपरि समझलाय और कहियो वो अपन आंख से ओझल नहीं करे खोजत रहे, लेकिन आइज वो नहीं है, लेकिन उनकर आशीर्वाद कर द्वारा प्रेरणा कर जे पथ, जे डहर, जे दिशा, जे ऊर्जा उ देलक, से डहर में मैं चललो तोहरे मन में भेटाला। और आइज भले वो माँ नहीं है, लेकिन आपने मन कर भीतर में वो प्रेरणा रूपी देने वाली माँ है। मैं आपने मन के ऐसा देखो ना, बंगाल राज्य में जब माए हमरे गेली प्रार्थना के लिए तो एक बात कहले कि जा हमरे कर परिवार बंगाल राज्य में जाए के गुम हो जाए, हेराए जाए और तो जाबे तो भेटाए जाबे। और इस तरह से हमरे 7 तारीख के हमरे यहाँ से निकलीला और फिर वहाँ हमरे पहुंचीला और बहुत बहुत स्वागत सत्कार कर साथ में हमरे कर वहाँ देख रेख होवेला, तमाम चाय बगान लाइन विचरण होवेला, घूमना होवेला और इस तरह से लोग से परिचय पाती के साथ में 11 तारीख कर दिन में जो कार्यक्रम रहे, उसी 10 रात में माँ कर इस तरह से शारीरिक स्वस्थ बिगड़ने के द्वारा दुनिया से जाने कर एक कारण होना होवेला और 11 तारीख के 11 बजे आसपास की तरह खबर आए जाएला कि माँ दुनिया के छोड़ दिलाई और ई फल ई क्षण हमारे लिए बहुत बड़ा चुनौती कर क्षण रहे। हम के ऐसा लागलक कि सारा आसमान सर पे आई गेलक और पैर के नीचे से जमीन खसक गेलक। मोरा युवा भाई मने, लेकिन एक कर्तव्य के पथ पे हम जाए रही और चकनाचूर उस घटना से हम हो चुक रही, जे बात के हमके खबर वहां पर मिलक कि दुनिया से माँ चल गेला। और ये बात के शब्द में कहेले हमारे साथे चिंता दी है, उठया नहीं करे लागलक हमर हालात के देख के और गुरुजी कर मुख कर द्वारा ये बात उबरा ही सहज शब्द में कहे ना कि अंतिनिन जे न लगे बंगाल राजी की कर दे अदिनंतिले दौले नना अयो ई राजनीति चैल किरा। और ये शब्द के सुनने के बाद हम माथा पीट पीट के, छाती ठोक ठोक के वहां पर रोक लगली, लेकिन गुरुजी कहले कि जे माए तुके बंगाल राज आज भेज है, से माए कर भेजल से ही तुके इस बंगाल राज कर लोग जानबे, इसलिए विचलित ना हो, चार सब तो जरूर वहां पर लोग कर आगे रह के आवे। लड़खड़ाती पाँव, कपकपाती जीभा, पूरा बेचैन हो जाए, लेकिन एक आज्ञा कर आदेश वहां पर आवेला और मजबूती कर कमर के कसते हुए हमारे सभा स्थल जाइला। शौक सौरात के साथ में सभा वहां आयोजन रहेला, लेकिन खबर जैसे पहुंचेला सबकर मन कुमलाए जाए रहेला, लेकिन एक आज्ञा आवेला कि जे शब्द के तो सुनाए के ले जाही, उके तो सुनावे। और उस दिन। मैं इस मंच से कहलो कि आज बंगाल जैसन जगह कि हमरे कर लोग कभी सपना में भी नहीं पावे ना, ओके मैं प्रार्थना सभा कर द्वारा आज यहाँ पर आए की अपन हेराल परिवार के मैं पाए पारलो। और ये आज्ञा हमारा आयो कर रहे सेले मोर आयो आबा भाई बहन बंगाल कर वासी बने। आज मैं बंगाल आलो हले अपन माई के खोई दिलो, लेकिन बंगाल में आए के मैं एक माँ की और एक बहन के पाए दिलो ई धर्म कर चलते। इसलिए मैं रहूं अगर नहीं रहूं, ई धर्म रही तो हमरे कर ई लखे मेल जोल समाज और एकजुटता रही। सेले मोरायो बा बंगाल कर बहन मने, ई धर्म के ना छोड़बा। बंगाल आए के मैं तोहरे के, भले मोर माँ जन्म देने वाला इस दुनिया से चल गेलक, लेकिन वो माँ कर भेजल आज्ञा से बंगाल में एक माँ के पालो, बंगाल में एक बहन के पालो, बंगाल में एक प्रेम परिवार के पालो। इसलिए माँ हमर भले ये दुनिया में नहीं है। और इस तरह कर बात को वहां पर हमरे सभा में कहिला और लोग बड़ा बड़ा खुशी और उमंग कर साथ जे प्रार्थना सभा होना की रहे, वो दुख में परिवर्तित हो गेलक। फिर भी जे काम के हमरे वहां पर कर ली और फिर छोटा सन बेड़ा में वो सभा के संपन्न करे गेलक और मान सम्मान के साथ में हमरे के पुनः से वापसी यहाँ पर होना पड़लक। मोर माँ कहत रहे कि जे तो जिए जानले धर्म से के लोग के जनवाओ, क्योंकि 2011 कर बाद से हमरे घर में ऐसा दुख के देख रही, लेकिन ये मास्टर ना धर्मेश कर अपार कृपा है कि 2011 में अनुभव हुलक, जिस माध्यम से भी वो आलक इस परिवार में परिवार कर दशा और दिशा ठीक होलक। और उस चीज के माए एक लंबी यात्रा के साथ में देख रहे, गरीबी कर साथ में देख रहे और एक माँ होने के नाते माँ कर कर्तव्य के करते हुए जब थोड़ा सा माँ सरना धर्मेश बाबा कर अनुकरण करने के बाद में उके परिवर्तन मिलक, तो ये बात के हमेशा कहत रहे कि तुम्हें जेकर द्वारा सुख के पाले से सुख के दुनिया कर लोग की बात और वो बात के हमेशा उनकर आज्ञा के मैं लेके बताए के लिए, सुनाई के लिए जाया कर लो। धर्म के धारण करा धर्मे से एक दिन बुलई तू कहत रहे। और आज भी ऊपर सुंदर पंक्ति लाइन एक लाइन हेडलाइन में ऊपर लिखल है, माँ बिल्कुल अनपढ़ रहे लेकिन धर्म ले बड़ा गढ़ा गुरु रहे। धर्म गंभीरता कर रूप के, धर्म सागर हके, धर्म अनंत हके। क्या हमरे धर्म कर गहराई के नाप सकीला? नहीं। इस बात के माए कहत रहे और सरहुल कर दिन में गांव में झंडा बाइट दे ऐसा कहत रहे, पूजा करबे अगर नहीं, लेकिन इस सरना झंडा से तो ये सुख चैन के पाले के प्रतीक लोग के बाइट दे। इस तरह से माए कर छोटा छोटा एक सुक्ति शब्द रहे, क्योंकि मैं आज भी अपन जीवन में लागू करो ना। बस यही बात कमी खल्लक कि 2011 के बाद मैं उड़ीसा गेलो, बंगाल गेलो, छत्तीसगढ़ गेलो और तमाम राज्य, गांव, टोला, प्रखंड, जिला, तमाम जगह घूम लो। समाज काम में देरी हो जाने के बाद मैं 1 बजे, 2 बजे, 3 बजे, 10 बजे, 8 बजे रात जब भी मैं घूरत रहूं तो मैं बेड में रहने के बाद भी विश्राम नहीं करत रहे, वो रात फिर जैत के हमार आने कर इंतजार करत रहे। एक माँ होएला ऐसे। और गाड़ी जब बजी तो लागत रहे कि अब घर आए गेला, अब सूत जाना चाहिए, तब सूत जाते रहे। लेकिन धर्मेश उसराए रे, मैं बंगाल गेलो, उ कहलक जा तो छोटकी माए वहां मिल जी, हमर काका बाबा बंगाल में है, जा तो छोटकी माए मिल जी। ऐसा मुके लागेला कि छोटकी माए के बंगाल खोजे भेजलक और झारखंड से अपने अगुवाई गेलक। शायद छोटी माँ कर गोद में ऐसा सौंपलक, अंतिम मुलाकात भी वीडियो कॉल में करलक। और मुखे लागलक कि हर दिन मुके मोरायो इंतजार करत रहे, लेकिन झारखंड बंगाल से नहीं घूरे के लिए का ऐसा जल्दी रहलक। चलिए और इस तरह से आज आपने मिलकर मान और सम्मान के साथ में। माए के हमरे सबको याद करत ही इस श्रद्धांजलि समारोह में सबके अपन बहुमूल्य शरीर से उपस्थिति होई के माँ के श्रद्धांजलि भले तोहरे भक्ति भाव मन से देला, लेकिन एक एक व्यक्ति कर यहाँ आज आने से हमके ताकत मिलत है, मुझे ऊर्जा मिलत है। मैं तोहरे बनकर एक एक झन कर भीतरे मोर माए के दिखत हो। मोर माँ के सम्मान देवे के लिए तोहरे आहा, तोहरे मन कर भीतर में मोर माँ दिखत है, मोर आयु दिखत है। मैं काम करे पारबू, मुके माँ अभी भी कहत है कि जे डगर में तोय चले के लिए लाई घिस, मैं तोरा आगे आगे हूँ। मुके माँ ऐसा कहत है, मुके ऐसा आभास होत है। आज इसलिए मैं तमाम मोरायु आवा भाई बहन के हमेशा हर स्टेज में मोर माँ के लिए मैं वो गीत के गालो। मैं आज भी आप ले बनकर आगे मोर माँ के लिए एक श्रद्धांजलि लोक गीत के रूप में है मैं उनके गावे जा रहा हूँ। आपने मन साथ दिया। जय जय। आयो आयो दुलारो झरिया का जन्म देले तोया, आयो मुके का जन्म देले तोया। जन्म देले तोया, यो। तोया यो मोके मानो जन्म देले तोया यो मोके मानो जन्म देले तोया यो ले मानो जन्म देले तोया यो मोके मानो जन्म देले तोया यो ले मानो जन्म देले तोया। मोर युवा भाई बहन मन, गीत के माध्यम से मैं अपन माँ के श्रद्धांजलि करूं। लेकिन मैं अपने उनके कहो ना कि तोहरे अगर जिंदगी साथ मुके खाए ले साथ नहीं चाहिए, पिए के लिए साथ नहीं चाहिए, लेकिन धर्म ले साथ तोहरे साथ नहीं देबा, मैं फिर टूट जाबू। मुके ऐसा लगेला धर्म ही हमर सांस है। इसलिए आपने मुझसे मैं ये कह क्या और कि कम से कम सर्वा धर्म पर प्रति इतना सुंदर समाज हमारे को मोर परम पूज्य गुरु श्री गावेला हे मोर आयो हे मोर बा तो के तो मैं देखो ना धर्म करम में। ये भजन ठीक बैठे, कोई क्यों नहीं जाए इस दुनिया से, बस हमरे के चाहिए जे इस दुनिया में हमरे जिकर द्वारा आईला ओकर मान सम्मान के साथ में हमरे के आगे बढ़ना चाहिए। माँ बाप ही नहीं, संगे संगे हमरे करे सुंदर संस्कृति परंपरा धर्म नेम नियम दस्तूर, इनमें से कोई भी चीज के अगर हमें छोड़ के आगे बढ़ हमरे कर बढ़ल आगे सब बेकार हो जाए। क्या आप हर चीज के पहचान के अस्तित्व के छोड़ के आगे बढ़ जाना, बढ़ना कहे ना क्या, बढ़ना कहे ना क्या ओके। लेकिन ये धर्म और कर्म के साथ में हमरे सब कोई संगे संगे अगर जाप सब संग रहब एकजुट रहब तो हमरे कर जितना भी समाज कर शहरवैया वो लोग बन रहा है वो मने कर आत्मा यही लखे हमरे कर ऊपर में छाता लखे पड़ल रही और हमरे हर विकट रास्ता से संभवतः पार करे सके पारब। जेकर ऊपरे माता पिता कर हाथ रहेला उके दुनिया कर कोई बुरा उके बाल माता नहीं कर सकेला। इसलिए माता पिता ही सबसे बड़ा दुनिया कर भगवान है कहीं, और वही माता पिता हमरे के चाला यो के बताए ना धर्म और कर्म के बताए ना। इस निमित्त श्रद्धांजलि करे के लिए सब तोहरे मने आला आपन बारी बारी शब्दों के द्वारा श्रद्धांजलि अर्पित करला। इसलिए मैं आपन पूरे परिवार की तरफ से आपने मन के बहुत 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 आभार व्यक्त करते हुए हमरे कर पूरे जिला शाखा की तरफ से धन्यवाद भी है कि इस कार्यक्रम आपने बनकर आने से बिल्कुल भरा पूरा लागलक और पुनः से आज कर दिन मैं आपने मिलकर हमके ताकत सहयोग एकता और मजबूती प्राप्त हुआ थे। मैं अपन बात के ज्यादा ना कहते हुए मैं छोटे सन जिकुंडी राज्य में अगुवाल हमरे कर सरना रत्न दादा ये तो गावेला हम कभी-कभी भजन के गावेला में उस भजन कर पंक्ति के द्वारा आपने मन के धन्यवाद कहते हुए मैं अपन वक्तव्य खत्म करता हूँ। जय हिंद। राजी दुनिया नो नेह मला बरज कात ओन सांगे भला उन्हें हो मल कालो तो ओन सांगे भला होने हो मल कालो तो ओन सांगे। जीराजी दुनिया नुने मला बर जगात ओन सांगे भला हे हो मल कालो ओन सांगे भला हे हो मल कालो ओन सांगे ने हो मल कालो ओन सांगे भला हे हो मल कालो ओन सांगे। आगे पाछे भला अंगोरो मन कालो आगे पाछे अंगोरो मत कालो आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे। ए सुंदर धरती नमोरो मत पर चकर आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे। ई सुंदर धरती नमो मतराओ नील पेरे भला अंगोरो मतराओ नील पेरे अंगोरो मतराओ तयो नील पेरे भला अंगोरो मतराओ नील पेरे। ई सुंदर धरती नमोरो मत एको फूले भला अंगोरो मत एको फूले। नमोर मत एको फूले भला अंगोरो मत एको तो यो फूले। जी दुनिया मत पर आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे अंगोरो मत कालो आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे अंगोरो मत कालो आगे पाछे भला अंगोरो मत कालो आगे पाछे। माननीय ई भजन गीत संगे इन फिर से जितना भी मोरा युवा बा भाई बहन के जमा क्षेत्र से, टोला से, गांव से, शहर से, नन्ना रईस से अवल सब मन के मैं अपन कुल परिवार कर संगे आई सब मन कर उपस्थिति के नमन करते हुए, वंदन करते हुए सत्य सत्य श्रद्धांजलि माँ कर शरण में अर्पित करोना। आत्मा शांति पर आशा रखते हुए आपने मनकर सम्मान के साथ में धन्यवाद, जय धर्म जय छैला करते हुए अपन बात की समाप्त करो। जय धर्म, धन्यवाद।